बात हे संगवारी हो, जेकर घर में बेटी हे, बेटी अगर घर से बिदाई होथे, तेकर माँ बाप के ऊपर दिल में का असर पड़थे। माँ हा तो अपन आंसू ला गिरा के, अपन आंसू ला गिरा के वो अपन बेटी के याद में रोथे। अउ बाप अपन छाती में पथरा ला लदक के वो रोथे, काबर ओकर आंसू बाहर नइ आय। हर घर में बेटी हे, बेटी वाले ही जानथे कि बेटी के दर्द का होथे। अरे सुन, सुन, सुन। अरे भैया। का होगे जी? ते बिहाव मोर झमाझम करेस यार। एक नंबर। एकदम। हाँ। मैं तो एती जाथंव, ओती जाथंव वाले गाना के हीरो बन गेंव। जोड़ी जमे झमाझम। रुक, रुक, रुक। काय जी? अबे लोहा, टीना, ये चड्डा, बनियाई पहिने पहिने मोर अब हाथ गोड़ पिरा गे। खजवात घला होही गऊ। नहीं, खजवात नहीं, अभी इहाँ पानी में नहाओ ना। काबर जी? अबे सामान ला बिहाव का ड्रेस। हाँ। अबे भैया, अबे बोझा बीड़ा ल ते धरबे नहीं गा तोर टिकान के। मैं धरूं? हाँ, ये सब टिके हे, तोर मुड़ा गाँव के मन तोर बिहाव में टिकान, लोहा, टीना, अभी दिवाली में फटाफट। रहन दे न भैया, घर में जाके देबे गऊ। हाँ, अभी नहा दे, नया नया दुल्हनिया लेगत हस, धर बने का टिकान के हरे। ते बोही डरबे वो। कहाँ में मम्मी? हम सोना चांदी भेजे हे तोर दाई ददा ह। हाव, हाव। ते धर के ला लेबे ना बाबू। हाव, हाव नोनी। बाई ल नोनी बना रहे हो मैं, हाँ। चल दे यार कपड़ा ला मोर। काबर जी? अभी हाथ होगे त जी। वाह, घर में जाके देबो। नहीं ही कर दे, अब नहीं होगे, अब तोर बहुत रोल, बहुत हीरोपंती सब होगे। चल दे कपड़ा ला। ते मोर इंसल्ट मत कर ना जी। इंसल्ट तो ते भारी करे हस यार मोर। ए वो। काय वो? वहां ते देख, पोकर्री वाले हवाई जहाज जात हे, ते देखत रह। जा तो। वहां दे। ए डहर ला मत देखबे, बता देथंव। बिक्कट गर्मी लगिस गऊ, जिंदगी में नइ पहिने रहेंव अइसन ला। आज दादा के पुरखा म देख परेंव। This is my style. पहिन डारा। त मैं चलों। ले न यार, अब्बड़ लेट कर डरे, मोर बिजनेस के समय हो गे हे साले। त तोर बिहाव के बिदा देबे त नइ देस? बिदागरी? ठीक हे ना, एक ठे तोल जूता दे दूँ। माँ कसम, तोल दू जूता दूँ मैं, हाँ। गऊ की, फेर मोर बाई भर ला मत बताबे। बने त कहत यार, अउ ते बताहूँच कथस। अब ले, अब तोर मंत्र तंत्र चालू कर बने, चिल्ला चिल्ला। नहीं, बाई ल मैं थोड़ा खोपचा म लुका दे हूँ। हाँ। अउ सुन वो भौजी। ए मोला बनाइस त तिब्बत वाले फौजी। ए भौजी। भौजी कान थोड़ा अभी हरदी वर्दी में बोजा गे हे, नइ सुने। काय देवर बाबू? त ते दिन मान घलोक एकदम चंदा तारा ल देखत हस का? हाँ। हाँ, त भैया सन एक मुलाकात कर ले, बातचीत कर ले, बने सुमसाम हे, मस्त गोठिया ले, बतिया ले। तोर नवा नवा कुर्ता कहाँ हे वो? This is my style. ए का स्टाइल हे? वाह, नवा फैशन हे देवारी के। तोर मन करे रहे वइसने फैशन ला? हाँ, हम तो रिझाए कहिके चुप्पे पहिन डरे। रहा ले, मोला भैया मन से पूछन दे। तुमन करे रहे भैया इसने फैशन? बने बने बताओ ना गा। नी करे हन कथे वो। अरे ये क्या करेगा फैशन में टाइसन? हमको मिला है देवार का लाइसन। त का तोला देवार बने के शौक हे वो? नहीं। ए भौजी। हाँ देवर। बने 1 लाख पैसा ल बने गिनहूँ, थुकर लगा लगा के। आहू ना, आपो मन ह गिने बर। हव, टीना टप्पर धर के हव, तान गिनबो। अउ का बोटोर बोटोर देखथस वो? त का ते टीना टप्पर कथस वो? This is, I am businessman. अपने घर का टूटा फूटा कूलर, टीवी, सब कुछ लाओ अपना फैन। ला दूँ, जाओ, जाओ, जाओ। हे काय? जा, जा, जा। तिही त कूलर उलर लाय केहेस का वो? हम ओइसन थोड़ी कहेन। अरे जाना है, जा, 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 जाओ। अउ लोहा टिप्पर अपन घर के चुपचाप धर के मोर कर लाओ। तेहा का करबे लोहा टीना ला? I am, yes, माँ कसम चरन्नी नहीं चले, नहीं तो दे देते हम। त तहसीलदार अस का वो? Yes, I am. तुहर मन के काय? हैं? भौजी डहर होके नहीं बोलत हो? भैया जान के पक्षपाती होत हो? नहीं, भौजिन भी थोड़ा करांजन है। सुन ना भैया। हाँ? अब भौजी बिहाव बर होगे, सब होगे गा, तब बने फोर फुराक बता दे का ए का नहीं तेला। जय भगवान, अब का फोर के बताना है। तोर काम धंधा घलोक मार खा जाही ना गा। दू झन होगे, बढ़िया दोनों झन, एक झन गोदना को, एक झन मस्त लोहा टीना लेके चिकचिक लहू, बढ़िया पैसा आही, बने गिनहू 1 लाख पैसा। सुनत हस वो डाली, तोर ओंठ में हे लाली। मैं तहसीलदार नहीं, मेरा घर है पूरा खाली। यार। तेहा ना भौजी, गोदना ल गोद गोद के नहीं, पैसा लाख भरबे। हाँ। एक बात बताऊं तोला? ले सब मोल फरमा। पड़ोसी ल घला मत बताबे तइसे। ले बता ना। तोल बतात हंव मैं ह वो। ले ना वो, बोल ना। मैं जात के देवार, नाम मेरा तहसीलदार। करथंव मैं ह टीना टप्पड़ के जुगाड़। त ते कचवा अस वो? यस! या! ये! चलना चाहिए गा। महूं मोर बेटी ल बिदा करे हंव, अउ मोर मन ह नी माड़त हे। बाई ल केहेंव ते धान ल लू, अउ मैं जात हंव एके झन, अइसे कहिके। Come here. ये, इही त हरे दर्रा बांधा। अब पूरा तहसीलदार, अब घर ल त नहीं देखे हंव। अब तहसीलदार के कहूँ त कोई भी बताही, काबर सरकारी नौकरी वाले कोई भी जानथे। कइसे मैडम ने तहसीलदार घर ला देखे हस? हैं? हाँ, देखे हो ना? कते हरे उंकर घर? इही हे? ये सामने वाले हे? ये कइसे यार करा गोठियाथे गा झाला झोपड़ी ला? अरे मैं तहसीलदार घर ला देहूं मोर बेटी ला। अब ये झाला झोपड़ी वाले, चल तुमन ठगात हो, मैं दूसरा ए, मैं बैठा हूँ। प्लीज। ए। Sit down. ए, इही रहा तो। ए, तहसीलदार हो जी। ए, तहसीलदार साहब। कोन ए जी? अरे मैं सगा हंव गा, इही घर ला बताई फेर। अच्छा, लोहा टीना वाले आए, तइसे लगत गा। हाँ, हाँ। ए बहू, कांटा वाटा धर के आ। वो ट्रक में ला हे, लोहा टीना वाले आए हे। कहाँ रखे हो कांटा ला? वाह, ले देखत हस कजवी ला, नवा नवा माल ला हों, अबे पूरा धमाल मचा हे। देखत हे कजवा ला, एहा जाथे दाई हो कबाड़ी ले बर, मोला पूछथे। अरे ए, कइसे घरे में आवाज करत हो? अरे मैं तहसीलदार घर ला आए मन कजवी कजवा कहिके गोठियाथे, कइसे मैं कहीं देवार घर तो नहीं पहुंच पाया? एती आ, कांटा ल धरे हस? कांटा में नहीं होना चाहिए, ए! अनलिमिटेड का डाटा। या। तहसीलदार घर ला मैं दे हों, या कांटा ल नहीं धरे, कांटा ल कथे। का कांटा हे वाले दादा? गरी कांटा। या दे। हमर घर टूरी घलो के घर कइसे आगे गा? रेंगत आहे। येला तो बने मोर लइका ल मैं तहसीलदार घर दे हों। हैं? अभी ये देवार डेरा घर आ गे हे। ए, कइसे? काय जी? अरे, ससुर मन। ए, रह। पाँव पर डारो। पाँव परत हों। त तोरे ये वेशभूषा। New style 220। आज के झापड़ मारहूं, अब तोर कंघवा निकल जाही। मैं अब नहीं जानों। माई स्टाइल, माई स्टाइल कहाथे। बड़ा पढ़ लिख ले हस। ए, ए दादा। या, डार्लिंग। आई, पाँव परत हों बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। कइसे ते अधिकार घर आ गे हस? तुही मन तो भेजे हो गा। एकर दिमाग खराब हे, मोला भेजे पर। त मैं तहसीलदार घर दे हों बेटी तोला। त महूं बड़े तहसीलदार घर आहूं बाबू। त मतलब ये हमला बेवकूफ बनाए हे। ए डहन आ, ए डहन, ए डहन आ। बोलो। तेहा तहसीलदार हस का जी? हाँ। मैं हा तहसीलदार हूँ। त ये तोर सूट बूट, कति जान ड्यूटी आथस जाथस? समय के हिसाब से 7 से 5, 7 से 5। अइसे का? यस। त तुंहर गाड़ी मोटर कहाँ हे? हावे ना, एक ठन रेटहा वाले TVS XL 100। त तुमन तहसीलदार घलो अइसने गाड़ी रखे रहिथो जी? त जी, उही में ज्यादा कमाई हे, पेट्रोल कम पीथे। उही में पेट्रोल कम रथे? हाँ। त ये तुंहर वेशभूषा देखथों, तुमन तहसीलदार हो कहिके कथो, त ते कइसन तहसीलदार हस यार? हमन जात के देवार, नाम के तहसीलदार। हो गे ना, मोर करम फूट गे। ये हा जात के देवार अउ नाम के तहसीलदार। अउ हमन हो गे रहेरदार। हमन खाबो आज उरिद दार। ते हा हमर घर गे रहे? गे रहे हूँ। त मतलब हमन ला बेवकूफ बनाए ला तोल मिलिस हे? नहीं, हम काबर बेवकूफ बनाबो कोई भाई? हाँ। हम जइसन ला तइसन बनाए। तहसीलदार होई के? हाँ, हम तहसीलदार, नाम पूछिस हे मन पहली। हम अच्छा, ते ये बता, तहसीलदार। तोला मार दिया जाए या छोड़ दिया जाए, अब बता यार, मोर अब दिमाग खराब हो गे तोर। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, ये देवार सन कौन सलूक किया जाए। ए, ते तोर करम में ते कहीं रहा, देवार रहा, ते कहीं रहा, हमर गांव तुड़मुड़ा के मन अभी नहीं जानत हे। वो बेटी ला अपन देवार घर दे हे कहिके। एक काम कर, डाली। हाँ, हाँ बाबू। देख बेटा। हाँ। मैं हा तो 9 महीना पेट में नहीं रखे रहे हूँ। हाव। तोर माँ रखे रही बेटी। हाव। ते अगर मोर बाप समझत होबे। नहीं पापा। मजाक वाले बात करबे नहीं त मोर दिमाग खराब हो जाही, पहली बता देती हूँ। ते अगर मोला अच्छा बाप समझत होबे। हाँ बाबूजी। ते देख बेटी। हाँ। चल ते हा, मैं तो ले जाहूँ बेटी, चल हमर घर में। नहीं बाबूजी, मैं नहीं जाऊँ। देख बेटी, ते एक झन मोर हीरा अस रे लाल। मैं हा आज अइसे धोखा खाए कि तहसीलदार के वाजिब में लालच में मैं हा मोर बेटी ला एक देवार के हाथ में, एक नाम के तहसीलदार के हाथ में मैं धरा। देख बेटी, अभी कहीं नहीं बिगड़े हे, कोई नहीं जाने बेटी, हमर तुड़मुड़ा गांव वाले हा। चल बेटी। कैसे बेटी? हाँ बाबूजी। चल, मैं तोला ले जाहूँ बेटा। नहीं बाबूजी, मैं नहीं जाऊँ। वाह रे किस्मत। मतलब हमन ह तोला एकर हाथ ला धरा दे हन, त इही ला ते ह पति अउ स्वर्ग सारी चीज एला ते मान बैठे बेटी। हाँ बाबूजी। ऐसे ना? हाँ। देख बेटी। हाँ। ते ह ये घर में ते रहना चाहत हस बेटी। हाँ। मोर एक झन बेटी हे, मैं ह तोला ये घर में रहना चाहत हस, ते खुशी से रह। फिर एक बात हे बेटा, मैं तोला दुनिया के नजर में देख लूं। फेर मोर घर में मत आबे बेटी। हाँ बाबूजी। तोर साथ में मोर मान मर्यादा घट जही, अउ मैं जात से भी बाहर हो जाऊंगी। देख बेटी। हाँ बाबूजी। ते ये घर ले मरे निकले, फेर जियत मत निकल बेटा। हाँ। जा बेटी, ते खुशी से रह घर में। मैं चलथों बेटी, मैं ते दुनिया में मुंह दिखाए के लायक नहीं हूँ। का करूँ, उडहा करम के फुटहा दोना, अउ पेज गंवा गे चारों कोना कथे बेटी। ठीक हे बेटी, ते खुशी रह, इही मोर आशीर्वाद सदा दिन लगे रही बेटी। मैं जात हूँ बेटा। आज भर रुक जाओ बाबूजी। नहीं रुक सकों बेटी। रुक जाओ बाबूजी। नहीं रुक सकों रे मोर लाल। जात बेटा मैं। रुक जाओ बाबूजी, आज मैं जात। सुनत हस डार्लिंग, अब हमर जिंदगी हे। हाँ। जब तक के हम नी कमाबो, हाँ। तब तक के हमर जिंदगी नी चले डार्लिंग। ये दो बीता पेट बर हमला कमाए लगही। हाँ। अउ गांव गांव लोहा टीना बर जाए लगही डार्लिंग। जहूँ बोल ना वो। चल डार्लिंग, दूसरा गांव जाबो अउ दू रोटी कमा के आबो डार्लिंग। हाँ। चल डार्लिंग। हाँ।